जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके एक और नवा व्लॉग वीडियो में। तो आज के वीडियो की शुरुआत करत हूँ मैं सवेरे 6:30 बजे से। आज हरे नवरात्रि की दूसरा दिन, तो मोर जम्मो यूट्यूब के संगी संगवारी मन ला नवरात्रि पर्व की ढेर सारी शुभकामनाएं। माता रानी आप सबके मनोकामना पूरी करे संगवारी हो। तो कल शाम के आए हवय मोर बड़े वाली बुआ सास ह, जो कि इधर अभी तो ब्रश जीभ भी धर के बैठी है संगवारी हो, काबर के हर्षिता भी गे हवय, ओला भी जल्दी से उठा देथव। ऐसे भी ना स्कूल के टाइम में मस्त रेडी हो जाथे, है ना बुआ? जय जोहार नहीं करिस बुआ, जय जोहार के दिन। अब फूफा बैठे संगवारी हो बाहर में, रात कन ना पानी गिरे हवय थोड़ा बहुत, तो मस्त ठंडा हवा हवय। आज घाम नहीं करे ऐसे लगथे बुआ, मौसम देख के। तो गरम पानी कर लिया संगवारी हो। चलो अभी चाय वाय बनाहूँ, बने रहा आज की वीडियो में, है ना। हाँ, लोअर टी शर्ट। हर्षित का ना लोअर टी शर्ट पहन के जाना बहुत ही अच्छा लगता है। अब काबर के जब ताम झाम नहीं रहे, और बाकी सब में एमा बेल्ट लगाना है, टाई लगाना है। तो चाय ला तरफ रख दे हूँ, अति ब्रश भी कर लीज। मन रहिथे ना, तेन दिन नहा के जाथों, मन नहीं रहे, तेन दिन नहीं नहावन। जिस दिन ना कपड़ा निकालहूँ कहिके ना, लाइट ला चालू करे हाँ, एला देखो, इसको देखो भाई, देवांश भैया को देखो भाई, उठ गया भाई, है ना देवांश? चार टपके शुरू हो गई सोई। चल, तब तक बाहर से घुमा के लावत हूँ। फिर देख फूफा, बैठ फूफा, टीवी चालू करा। भैया मोटर चालू करे रहिसे, बंद करे बर भुला दे। ये पानी है ना, ये दे, बाहर में आल ढाल देथे पूरा। दही तक आ गया है। मौसम देखो आज के अभी पूरा बतात रही, रात के पानी गिरे करके। देखो गेट के जाली मन में नहीं, देखो बूंद बूंद। ये मस्त है संगवारी हो, वेस्ट नहीं हो, मैं पानी हवा जाथे तेन ह, एमे ले जाके नहीं, सीधा बगल वाले मन के खेत में जाके भरथे पानी ह। एकदम टुकुर टुकुर देखत हे। एक ठन लाल चाय, लाल चाय दो। वो झाड़ू वाली। गरम पानी पीबे? ये डब्बा भी। डब्बा में नहीं गरम हुआ, ऊपर है माँ। वही माँ के निकालबे, गमा के ना? गमा के? हाँ, हाँ। ऊपर करबे तहीं। ये दे, काम करता है। मने करे था। बड़े जन खेत का फसल है। अच्छा से उबल गया चाय तो। खात रही तो ये देव हर्षित है, खा। तले खाते हैं। गिर गई सोई। हाँ। आटा मोर सना गे, नीचे म गैस ल उतार ले, तेल ल रख दे गरम करे बर, और बाद में बुआ लोग लाहूँ, अभी टीवी देखत हे, और देवांश ल दिखा, क्योंकि देवांश तो चाय ना। सुबह थोड़ा से जल्दी बनात हवं, पूरी ला बाद में बनाए रहिते, काबर कि हर्षित ह ना टिफिन म लेके जाही, पूरी सबसे पहली बनाथन बुआ। हाँ, ता बुआ निकाल। गरम हो गई ना बुआ जी? हाँ, हाँ। संगवारी हो, हर्षित जस्ट जाए बर निकलिस ना अपन मामा के साथ में, तो देखत हे कि पानी गिरत हे ए तरफ हे दे, अउ बहुत तेज हवे पानी ह, तो पानी बंद होही तेखर बाद हे स्कूल जाही। अउ सुबह सुबह ना देखो ऐसे मौसम बन गए हे कि झड़ी रही आज, ऐसे टाइप के लगत, पूरा अंधियारे हे ना, ऐसे रहिथे ना मौसम ह, तो दिन भर झड़ी रही जाथे। कैसे जाबे स्कूल? पानी बंद होही बेटा। अउ अंदर में देखे संगवारी हो, पूरी बनत रहिस हे, बन गे बेटा, मस्त खाबो फिर। बन गे पूरी। ले, हम मोर बर निकाल लो। बनन दे, दू चार ठो बचे ना, चल बनन दे, सब निकाल लो। यानी संगवारी हो बन गए, यानी जम्मो पूरी ह बन गए। और रात के मैं ह का सब्जी बना रही हूँ बुआ? बरी आलू संगवारी हो, जेला कि ये अभी गरम करत हूँ, बच गे रहिस हे। महूँ थोड़े इतना खा दे रहे हैं आपके भैया भी, तेकर चलते अभी गरम करत हूँ, खा के जाही। नहा ली तो फूफा बर अउ आपके भैया बर एदे लेके जाहूँ। अब आपके भैया एदे खात हे। अब बुआ हा वहाँ ला हे सब्जी। का का सब्जी बुआ? ये था करेला अउ भिंडी। करेला। पानी कमी नहीं होय हे, मन ह निकल के हर्षित के जिद करे म। हर्षित है ना, टाइम होथे, टाइम होथे, ऐसे करत रहिस हे। कचरा बोरा वाला भी तो दाल ले चढ़वा दे संगवारी हो, अभी मैं काटत हूँ भिंडी, एती। और कुछ ऊपर टीवी देखत हे। संगवारी हो, भिंडी की सब्जी टमाटर में अपन बर रात कन के आलू बरी हे मोर बर, अउ बनाए हवं तरफ दाल, बटरी अउ चना के मिक्स, जेला के अभी बघारे नहीं है, बघारहूँ। मन टमाटर अउ हरा मिर्ची तीन ठो डाल दे रही हूँ। तो एकरे बर ना अभी दे गंजी में बघारहूँ, तरफ मोर भात बनत हेवय। चलो बघारे के बाद मिलथन संगवारी हो, बाकी लाइन बंद हो गए हवय। तरफ बैठे हवय आपके भैया। दिवांश ला नहीं नहाए हवन, इसने अंगोसे बस हूँ। बेचारा के टिक्कू पाउडर नहीं होए अभी, है ना बेटा? नहीं, अगोरथे खाना खा ली, ओकर बाद दुकान जाही। जा बुआ, तहूँ नहाबे। हाँ, 9 बज के। मस्त एदे जीरा में बस मैं बघार दी हूँ। संगवारी हो, मोर भात भी ह, मतलब रीता भी कर दूँ, रीता करे खादत हेवय बर्तन मन ला। तो अब आपके भैया ल खाना वाना दूहूँ, बुआ भी नहावत हेवय, फूफा भी नहात हे, ओकर बाद ओमन ल खाना पीना दूहूँ संगवारी हो। का खाबे खाना? निकालत हूँ। ओला तो ऊपर घूमना पसंद है, ऊपर रखे रहिबे ना। ऊपर ठंडा हवा आथे ना। खात हे। अउ ऊपर में कोती बाबू देखा बिस्तर ला ऐसे समेटेच नहीं हे मैं हा। गला खाते कुछ खाए नहीं मिलत बाबू ला। इस भी तरफ ये दे अपन लिखे काम करत हे, का असाइनमेंट वाला है ना रे? ये दे। ओकर बाद में ये भी कॉलेज जाही। तो बस संगवारी हो, ये वाली वीडियो यहीं तक ही। वीडियो कैसे लगे से कमेंट करके बताहू। मिलबो एक अच्छे से नवा वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।